नमो भगवते वासुदेवाय। अष्टम स्कंध पंचम अध्याय पंचम षष्ठ मनुकर चरित पंचम अध्याय। सुक कहन्ति गंगा कूले सकल महाऋषि मेले। हरिचरित सुधासार गज कुंभीरर निष्ठार। प्रसन्ने कहि राजा आगे पुणी कहन्ति अनुरागे। श्रीशुक उवाच शुण हे अभिमन्यु सुत अद्भुत गोविंद चरित। तोते कहिलु हरि गुण मनुचरित एबे शुण। पंचमे तामस सोदर रैवत नामे मनोबर। अर्जुन बलि विंध्य नाम तारत नय अनुपम। इंद्र बसई विभु नाम घेनी देवता ऋषि गण। देवता भूतरय आदि ए भावे अमर प्रसिद्धि। हिरण्य रोमा वेद शिर ऊर्ध्व बाहु जे मुनिवर। विकुंठा नामे शुभ्र नारी रूपे कमला नहेश्वरी। वैकुंठ पुर लोक संगे विष्णु ताहार निज अंगे। जन्म होइले निज धाम एणु वैकुंठ तार नाम। वैकुंठ पुर मने कल्पी जहीं विजय विश्वरूपी। से सर्वलोक नमस्कृत शुण नृपति परीक्षित। लक्ष्मीर प्रार्थने मुरारी कमला तुले प्रीति करी। निवास कले प्रिय भावे विष्णु भक्तंकर लाभे। वैकुंठ गुण भाव जेते भावे कहिछि तो ग्रते। ए विष्णु गुण परिमाणु के गणी पारे भूमि रेणु। शुण राजन मन तोषे एबे कहिबा मनु बंशे। षष्ठरे चक्षुषंक सुत चाक्षुष नामे से विदित। पुरु पुरुष सुद्युम्न जे प्रमुख चाक्षुष तनुजे। इंद्रर नाम मंत्र द्रुम आप्यादि देवगण नाम। हविष्म वीर कादि मुनि उदये निज गुण घेनी। से मनु काले चक्रधर देव संभूतिर उदर। अजित नामे भगवान वैराज ऋषिर नंदन। जे रूपे समुद्र मंथिले सुरगणंकु सुधा देले। मंदर गिरि खुआ करी कुर्म स्वरूपे ताहा धरी। अमृत देले देवगणे असुर मोहि स्त्री पणे। सुक चरण तले बसी बोले परीक्षा कुरु बंशी। राजा परीक्षित उवाच भोमुनि असंभव कथा समुद्र मंथन व्यवस्था। कि अर्थे प्रभु जनार्दन कल्पिले क्षीराब्धि मंथन। के मन्ते कुर्म रूप धरी पृष्ठे बहिले महागिरी। के मन्ते सर्वदेव गण संतोषे कले सुधापान। अन्य बाकी की उपजिला
केते बा संभूत होइला विष्णु चरित गोचर भ्रमन्ति ब्रह्मा शिव सुर हरि महिमा तुम्भ मुखे श्रवणे पान करी सुखे तृपत नहिला मो प्राण भूमुनि कर परित्राण सुत कहन्ति ब्रह्म सत्रे सकल ऋषिंक अग्रते सुतवाच एमन्ते परीक्षित वाणी सुख आनंद मने गुणी हरि महिमा सुखे मजी दंडे रहिले चक्षु बुझी अंतकरणे हरि ध्यायी कहन्ति राजा मुख चाहि श्री शुकवाच पूर्वे जे देवासुर रणे युद्धे हारिले देवगणे पड़िले गत प्राण प्राये ज्ञान न लभन्ति केबेहे दुर्वासा मुनिकर क्रोध ध्वंसिला इंद्रर संपद यज्ञादि क्रिया नाश गला एतिनी भुवन कंपिला इंद्र न पारे स्वर्गे रही कंपई अष्ट दिग चाहि भय न रही स्वर्ग लोके बने बुलंती एके एके त्रैलोक्य दिशे अंधकार भूमिकंपई थरहर लक्ष्मी बिहुने तिनि लोके दुखे मजिले अतिरेके एमन्ते देवे लोक चाहि बासव संगे संग होई दिगपालंकु संग करी अनेक प्रकारे विचारी निस्तार न पारिले चिंती चित्ते बहिले बहु भ्रांति एमन्ते केते दिन रही पुणी सकले रुंड होई विचार कले कमते कहिबा ब्रह्मांक अग्रते इंद्र न थिले सृष्टि काहि आंभे न पारु स्वर्गे रही लक्ष्मी विहीने सृष्टि नाशे संसारे घोर तम ग्रासे एमन्ते विचारी सकले शक्रर संगे देव बळे सुमेरु मध्ये ब्रह्म सभा जहि सकल ऋषि देवा से सभा मध्ये देव गणे नमिले धातार चरणे इंद्रंकु करी आगुसार बोइले शुण वेद बर दुर्वासा कोपे इंद्र दुखी आंभे सकले ताहा देखी त्रैलोक्य लक्ष्मी केणे गला दुखती मीर प्रकाशिला रवि शशांक हुतासने तेजना दिशे लक्ष्मीहीने त्रैलोक्य लक्ष्मी इंद्र मूले स्वर्गरे न रहे निश्चले इंद्रर तेज अस्त गला तेणु संपद नाश हेला आंभे तो होइलु अनाथ ऋषि देवता वेदनाथ एमन्ते देवंक वचन शुणी पद्मजनी मौन दंडे रहिले छन होई देवंकु चाहि विचारई ए इंद्र आदि दिगपाले गगन धरणी पाताले जेते
ଅଛନ୍ତି ରାଜଗଣେ, ତେଜ ନ ଦେଖି ଲକ୍ଷ୍ମୀହୀନେ। ଅଶୁଭ ପ୍ରାୟ ତଦିଶଇ, ଏମନ୍ତେ ଦୁଃଖ ମନେ ବହି। ପୁରୁଷୋତ୍ତମ ପାଦମୂଳେ, ଚିନ୍ତିଲା ସମାଧି ନିଶ୍ଚଳେ। ହରି ପ୍ରସନ୍ନ ଲେଶ ପାଇ, ବୋଲଇ ଦେବଙ୍କୁ ଅନାଇ। ଆନନ୍ଦ ମନେ ବେଦବର, ଦେବଙ୍କୁ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର। ବ୍ରହ୍ମା ଉବାଚ ଶୁଣ ସକଳ ଦେବଗଣ, କହିବା ଏଥିର କାରଣ। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଦେବଗଣ, ମନୁଷ୍ୟ ପଶୁ ଲତା ଗୁଳ୍ମ। ଯାହାର ଅଂଶ କଳା ବହି, ଆମ୍ଭେ ସକଳେ ବହୁ ଦେହି। ସେ ହରି ଅବ୍ୟୟ ଈଶ୍ୱର, ଆମ୍ଭେ ଯେ ଶରଣ ତାହାର। ଯାହାର ରିପୁ ମିତ୍ର ନାହିଁ, ରକ୍ଷ ରକ୍ଷ ତାର କାହିଁ। ତଥାପି ସୃଷ୍ଟି ସେ ସଞ୍ଚଇ, ସ୍ୱଭାବେ ତିନି ଗୁଣ ବହି। ସୃଷ୍ଟି କରଇ ରଜଗୁଣେ, ସତ୍ୱେ ପାଳଇ ବିଷ୍ଣୁପଣେ। ତାମସ ଗୁଣେ ସଂହାରଇ, ଅନ୍ତରେ ସର୍ବଗୁଣ ବହି। ଏଣୁ ଜଗତ ଗୁରୁ ପାଦେ, ଶରଣ ପଶ ଅପ୍ରମାଦେ। ତାର ମହିମା ସୁରପ୍ରିୟ, ସୁର ରକ୍ଷଣେ ବହେ ଦେହ। ଆମ୍ଭ କୁଶଳ ସେ କରିବ, ଅନାଦି ପ୍ରଭୁ ପଦ୍ମନାଭ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତ ବୋଲି ପଦ୍ମଜନି, ସଙ୍ଗେ ସକଳ ଦେବ ଘେନି। ଆନନ୍ଦେ ଜୟ ଜୟ ନାଦେ, ସର୍ବେ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ। ଯେ ବୈକୁଣ୍ଠ ଗୋପ୍ୟ ସ୍ଥାନ, ପରମ ଆତ୍ମା ପରିଧାମ। ପ୍ରକୃତି ନ ଜାଣଇ ଯାହା, ଯହିଁ ନ ପଶେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା। ଅଦୃଷ୍ଟ ଅଶ୍ରୁତ ଭୁବନେ, ଦେବେ ମିଳିଲେ ମହାଶୂନ୍ୟେ। ଯହିଁକି ଜୀବ ଆତ୍ମା ଗଲେ, ପୁଣି ନ ସଞ୍ଚରେ ଶୟଳେ। ଧାତା କପାଳେ କର ଦେଇ, ବୋଲେ ବୈକୁଣ୍ଠ ନାଥ ଧ୍ୟାଇ। ବ୍ରହ୍ମା ଉବାଚ ସତ୍ୟ ଅନନ୍ତ ବିକାର, ଯେ ନିରଞ୍ଜନ ନିରାକାର। ନିଜ ବିଭୂତି ଅଗୋଚର, ଜନ୍ତୁଙ୍କ ହୃଦେ ଯାର ଘର। ମନରୁ ବେଗବନ୍ତ ଯେହି, ମନ ବଚନେ ଭେଦ କାହିଁ। ବରେଣ୍ୟ ଦେବ ବର ପାଦେ, ଆମ୍ଭେ ମିଳିଲୁ ଅପ୍ରମାଦେ। ସ୍ୱଭାବେ ମନ ପ୍ରାଣ ବୁଦ୍ଧି, ଏ ଯହିଁ ନ ପାରନ୍ତି ଭେଦି। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣେ ଯେ ଅଦୃଶ୍ୟ, ଉନ୍ନିଦ୍ର ଭାବେ ଅବିନାଶ। ଛାୟା ଆତପେ ଯେ ନ ମିଶେ, ଅକ୍ଷୟ ଶୂନ୍ୟେ ପରକାଶେ। ତ୍ରିଯୁଗ ରୂପ ଯେ ବୋଲାଇ, ଆମ୍ଭେ ଶରଣ ଗଲୁ ତହିଁ। ଏ ଜୀବ ଚକ୍ର ରୂପ ଧରେ,
ମାୟାରେ ମଣ୍ଡଳେ ସଞ୍ଚରେ। ତ୍ରିଗୁଣ ତ୍ରିନାଭି ତାହାର ସେ ଚକ୍ରେ ପଞ୍ଚଦଶ ଅର। ଦଶ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ଅଷ୍ଟ ପ୍ରକୃତି ନେମି ଜାଣ। ସେ ଚକ୍ର ଅକ୍ଷୟ ଆତ୍ମା ରୂପୀ ଯେ ଆଦି ଅନ୍ତ ମଧ୍ୟେ ବ୍ୟାପୀ। ସେ ସତ୍ୟ ସ୍ୱରୂପ ଚରଣେ ଆମ୍ଭେ ଯେ ପଶିଲୁ ଶରଣେ। ଯାହାର ଜ୍ୟୋତି ପରକାଶ ନିର୍ମଳ କରେ ଦଶ ଦିଶ। ଯୋଗୀଏ ଯୋଗ ମାର୍ଗେ ଥାଇ କାଳ ହରନ୍ତି ଯାରେ ଧ୍ୟାଇ। କେହି ଯାହାର ମାୟା ଭ୍ରମ ତରଣେ ନ ହୁଅନ୍ତି କ୍ଷମ। ଯା ମାୟା ଜଗତେ ସଞ୍ଚରେ ଅନନ୍ତ ନାନା ଶକ୍ତି ଧରେ। ନିର୍ଜିତ ମାୟା ମାୟା ଗୁଣ ପରମ ପୁରୁଷ ପୁରାଣ। ଜନ୍ତୁଙ୍କ ଦେହେ ସମରୂପୀ ତେଜେ ସଞ୍ଚରେ ସର୍ବବ୍ୟାପୀ। ତାର ଚରଣେ ନମସ୍କାର ଯେ ପ୍ରଭୁ ପରମ ଈଶ୍ୱର। ଏ ଦେବଗଣ ବ୍ରହ୍ମାଦି ସେ କ୍ରୀଡ଼ା ଅର୍ଥରେ ସମ୍ପାଦି। ସତ୍ଵ ସଂଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରି ତହିଁ ଯେ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପ ଧରି। ଦିଶଇ ଅନ୍ତର ବାହି ଯେ ପ୍ରଦୀପ ଯେହ୍ନେ ଗୃହ ମାଝେ। ଯାହାର ସୂକ୍ଷ୍ମ ଗତି ଆମ୍ଭେ ଜାଣି ନ ପାରୁ ଜ୍ଞାନ ଦମ୍ଭେ। ସଂସାର ମଧ୍ୟେ ଛନ୍ତି ଯେତେ ସେ ଅବା ଜାଣିବେ କେମନ୍ତେ। ଏ ମହିଜାର ବେନିପାଦ ସ୍ୱକୃତ ପ୍ରାଣୀ ଚତୁର୍ବିଧ। ଯେ କର୍ମ ଗହଳେ ସଞ୍ଚରି ଶରୀର ବହେ ନରହରି। ମହାପୁରୁଷ ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱ ମହାବିଭୂତି ବ୍ରହ୍ମତତ୍ତ୍ୱ। ପ୍ରସନ୍ନ ହେଉ ସେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଶରଣ ପଶିଲୁ ତାହାଙ୍କୁ। ଜଳ ଯାହାର ବୀର୍ଯ୍ୟ ହୋଇ ସ୍ୱଭାବେ ତାର ତେଜ ବହି। ଅଖିଳ ଲୋକ ଲୋକ ପାଳେ ତିନି ଭୁବନ ଯାର ବଳେ। ଭୂତ ସଞ୍ଚୟୀ ଜୀବ ରୂପେ ସେ ହ୍ରାସ ବୃଦ୍ଧି ଅନୁରୂପେ। ମହାବିଭୂତି ବ୍ରହ୍ମ ଯେହୁ ଆମ୍ଭ ବିଷଏ ଦୟା ବହୁ। ସୋମ ଯାହାର ମନ ହୋଏ ଦେବଙ୍କ ଅନ୍ନ ଆୟୁ ବହେ। ସ୍ଥାବରଙ୍କର ଯେ ଈଶ୍ୱର ପ୍ରଜାଙ୍କ ରକ୍ଷା ବୃଦ୍ଧି କର। ମହାବିଭୂତି ବ୍ରହ୍ମ ରୂପ ସେ ହରିହରୁ ଆମ୍ଭ ତାପ। ଯାହାର ମୁଖୁ ଅଗ୍ନିଜାତ ତେଜେ ପ୍ରତାପ ଇ ଜଗତ। କ୍ରିୟାକାଣ୍ଡ ନିମିତ୍ତେ ଜନ୍ମ ସେ ସର୍ବସାଧେ ସିଦ୍ଧ କର୍ମ। ଅନ୍ତ ସମୁଦ୍ରେ ଅଗ୍ନି ବହି ଆହାର ରୂପେ ଯେ ଭୁଞ୍ଜଇ। ଯାହାର ଚକ୍ଷୁ ମାରତଣ୍ଡ ତେଜେ ପ୍ରକାଶ ଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ। ସେ ଦେବପାଳ ତ୍ରୟୀମୟ ବ୍ରହ୍ମର ସ୍ଥାନ ଶୁଦ୍ଧ ଦେହ। ମୁକ୍ତିର ଦ୍ୱାର ସେ ବୋଲାଇ ଅମୃତ ମୃତ୍ୟୁ ରୂପ ହୋଇ। ଚରାଚରଙ୍କ ଦେହ ପ୍ରାଣ ଯେ କରେ ପ୍ରାଣୀ ପରିତ୍ରାଣ। ପ୍ରକାଶେ ସହ ଓଜ ବଳେ ଯାର ବିହାର ଏ ଶୟଳେ। ଯାର ଶ୍ରବଣ ଦଶ ଦିଶ ହୃଦୟ ପ୍ରକାଶେ ଆକାଶ। ଯାହାର ନାଭି ଅନ୍ତରିକ୍ଷ ମସ୍ତକ ସ୍ୱର୍ଗ ଯା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆତ୍ମା ହେତୁ ଯାର ପ୍ରସନ୍ନେ ଜ୍ଞାନ ତତୁ।
त्रिदश देवंकर नाथ इंद्र जार बलु जात जहा प्रसादु देवे हंती क्रोधरु होए पशुपति बुद्धिरु ब्रह्मा जात होए लोके प्रकाश जार देहे इंद्रिय छिद्रु जात छंदे मेढु प्रजापति आनंदे कमला तार बक्षस्थल छाया संभवे पितृकूल धर्म उदित स्तन जुगे अधर्म जार पृष्ठ भागे स्वर्ग जासिरु उत्पन्न बिहारु अपसरा गण जे महाविभूति शरण आम्भंकु करु परित्राण विप्रजार मुखु जात ब्रह्मा निर्माण गुह्य तत्व क्षत्रिय भुजु जन्म बल पुरुषभूत वैश्य कुल शूद्र चरण उत्पत्ति जे ब्रह्म परम विभूति उपर ओष्ठु प्रीति जात अधरु लोभ जे संभूत कांति जार नासिकारु संभव हुआ स्पर्शरु स्पर्शे कामर संभव जम जार भूरु जुग काल संभव पद्म देशे कराल दिशे बेनी पासे द्रव्य वयस कर्म गुण जामाया प्रकाशे लक्षण जे उप शांति शक्ति बहे आंभे जे नमुतार पाए स्वराज्य लाभे जे पूरित मायार चित्त गुणे स्थित से हरि देखाऊ शरीर जे नोहे करणे गोचर जा मुख देखिबार अर्थे शरण गलु पाद गते बोलई दास जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत सुजने कर एणे भाव जे नामे संसार उतरीब कली कलमस नाश पाई ए बिनु आन गति नाही। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे ब्रह्मस्तुतिर्नाम पंचमोऽध्यायः।